नमस्ते। त का हाल बा? हम आशा करब कि रउआ लोगन ठीक हो हम। त आज एगो बात बता दी कि भोजपुरी मगही के सुपरस्टार गायक आशीष यादव जी का एक गाना आइल बाटे, जौन गाना के नाम है तेजस्वी भैया ब्रांड है। बहुत ही धमाकेदार गाना बाटे ई और स्वस्तिका रिकॉर्ड पर ही गाना आइल बाटे। तो रउआ लोगन जाई और ये गाना के सुनी। ये गाना के लिखले बाड़े चिंटू राजा और पप्पू भाई म्यूजिक दिले बाड़े। बहुत ही कमाल के म्यूजिक डायरेक्टर बड़े पप्पू भाई। अब आशीष यादव के तो आप लोग जानता ही बानी कि कितना अच्छा वो गाना गावेले और नेक दिल इंसान भी बाड़े। तो रउआ लोगन से रिक्वेस्ट बाटे कि आशीष यादव भैया के गाना सुनी और बहुत ही धमाकेदार गाना बाटे। अभी हम सुन के आवतानी तो सोचने के आप लोगन के अपडेट बता दिए। तो हमारी चैनल भोजपुरी VS जानकारी बाटे, तो इस चैनल के सब्सक्राइब करी ताकि हर आए वाला गाना के बारे में हम बतावत रही आप लोगन के। तो चलिए आज के लिए इतना ही। आए वाला वीडियो में हम आप लोगन से मिलते हैं। नमस्ते।